अब हमरा अपनी के बुलाओ तनी हमार जिन कुशवाहा जी बानी, मोहन सिंह कुशवाहा जी। यहाँ के भी हम जब भोजपुरी सुननी तब हमरा पता चलल कि अच्छा हिंदी के तो यहाँ का समसामयिक रचना, राष्ट्रीय चेतना के मतलब कोनो जोड़े नहीं खे। खैर हमनी के सोचला से बहुत ऊपर के उतना आदमी सोच ना सकेला। जैसे यहाँ का लिख दिले सुना दिले एगो अलगे अंदाज रहेला कि का कहल जा। लेकिन जब हम जननी की अरे यहाँ का भोजपुरी वाला है तब तो मने मत कहीं हमरा खुशी के ठिकाना ना रहल। आ ओई दिने हम यहाँ के बतौने कि हम हेंगा हेंगा सोचता नहीं और उरा लोग के सहयोग चाहिए। यहाँ कहनी हाँ हाँ बिल्कुल काहे ना कि रौदा शुरू करी या साथे मिलके कल जाई। और आज यहाँ का हमनी के साथे बानी, हमनी के सौभाग्य बा। तो हम यहाँ के बुलाए बा कहब अपना गौवा के माटी के सुगंध राखिले, अपना गौवा के माटी के सुगंध राखिले, दिल से मिले सनहिया से तू बंध राखिले, दिल से मिले सनहिया से तू बंध राखिले, निक लागे बड़ा अपना जवार के हवा, निक लागे बड़ा अपना जवार के हवा, यही से सबका से दिल के संबंध राखिले, यही से सबका से दिल के संबंध राखिले। जी स्वागत बा भैया जी कि रौरा आई और भोजपुरी के बारे में अपन विचार दें और कुछ सुनाएं। और हाँ एकरा साथे तनी मनी बताए जग नारायण मिश्रा जी जुड़ल बनी, हमनी से पी सिंह जुड़ल बनी, अब्दुल जी जुड़ल बनी, अपन आशीर्वाद दे रहल बनी, अपन स्नेह दे रहल बनी, अपन नेह दे रहल बनी। हम सब लोग के गोड़ छुके प्रणाम करतनी, गोड़ लागतनी और आशा करतनी कि यही अपन आशीर्वाद बनौले रखब लोगे, प्यार बनौले रखब लोगे, जुड़ल रही लोगे। जी पटल पे जे वरिष्ठ लोग बा के प्रणाम करतनी, गोड़ छू के प्रणाम। हम मंजुला जी हमके बड़ा नीक लागल है, पता चल कि इहो गाजीपुर से है। तो प्रणाम बा। गाजीपुर गाजीपुर आज संख्या गाजीपुर के बढ़ गई बा। आपको गाजीपुर से है का? हाँ आपको गाजीपुर। हाँ अच्छा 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 बढ़िया है, तो बहुत बढ़िया। जी जी प्रणाम प्रणाम। भोलानाथ गहमरी। जी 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 खूब बढ़िया जानिला। दरअसल गाजीपुर का नाम सुनते बाँच खिल गई रहुआ लोग के। भोलानाथ गहमरियो के याद आवे लागल। हाँ बहुत बहुत लोग के याद आवे लागल। भोलानाथ गहमरी के बड़ा बढ़िया बा गीत। चली मतलब आधी आधी रतिया के बोले कोई लरिया, चिहूकू उठे गोरिया। ये आपके रत्नेश्वर सिंह जी के बलिया के गायक रहल, वो गौले हुए, खूब बढ़िया गीत है। भोलानाथ जी से हमसे भेंट रहे गाजीपुर जब रहत रहा, अब तो शायद नहीं खा। दरअसल एगो और जानकारी दे देता नहीं, एगो हम अपना स्तर से कि पहले जन बलिया रहे तो गाजीपुर जिला के अंतर्गत ही रहे। तो गहमरी जी चूंकि गहमर में बलिया जन गाजीपुर के अंतर्गत जब अलग हो गई तो बलिया अलग डिस्ट्रिक्ट भइल। जैसे अब छपरा सिवान में सिवान हो गई, गोपालगंज हो गई, लेकिन अलग जो सारण डिस्ट्रिक्ट में सारा चीज अलग अलग हो गई। तो ऐसे बलिया बहुत पहले से अलग हो। चलिए हम जब भोजपुरी के बदनाम कह दिया, भोजपुरी लोकगीत लिखे वाला, तो हम प्रयास ही कैली कि भोजपुरी में स्वस्थ रचना लिखल जाए। अगर खूब कम लिखले हैं, ज्यादा नहीं है, क्या कि राष्ट्रीय चेतना जब लिखे लगली तो धीमा पड़ गई। वैसे पहले हम भोजपुरी में लोकगीते लिखत रहली, आकाशवाणी वगैरह से प्रसारित होते रहे। सुनी एगो
किसान का जिंदगी रत्नेश्वर सिंह सुने हुए हैं, लेकिन 2-3 राउंड अगर चलाएंगे। नहीं, टूटही मड़ैया वाला ना सुनाइए ना, बहुत बढ़िया है। टूटही मड़ैया से पहले किसान का जिंदगी पढ़त चाहते हैं। किसान का जिंदगी छोट गीत है, अच्छा लगी। दिन भर मेहनत कैला के बाद किसान सांझ के जब घर आवेला तो जेवन रूखा सूखा मिलेला खा के और सो जाला। सुतला के बाद जब सवेरा होला तो नींद नहीं खुलल तो उनकर पत्नी, उनकर औरत जगावत है उनके, और जगावला में अपन पीड़ा बता रहा वाली। अब देखिए किसान का पीड़ा कि उठ उठ जागा जागा भइल बा बिहान हो, उठ उठ जागा जागा भइल बा बिहान हो। मती कर जिंदगी के, मती कर जिंदगी के सूतल जियान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ जाग जाग। बन देखी कैसे मालूम होला गांव में कि बिहान हो गई बा, कि जागी गईली खोतवा में सुतल चिरैया, जागी गईली खोतवा में सुतल चिरैया, असुकवा उगल छुपी गईली तरैया, सुकवा उगल छुपी गईली तरैया। सुन होई जोनहरी के, सुन होई जोनहरी के खेत में मचान हो, सुन होई जोनहरी के खेत में मचान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ जाग जाग मती कर जिंदगी के सूतल जियान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ। और ई बंद देखी अपन पीड़ा बताओ थई कि रोज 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 खर्ची के होत बा सतिया, रोज रोज खर्ची के होत बा सतिया, और जोनहरी गोटाई भागी जई है विपतिया, जोनहरी गोटाई भागी जई है विपतिया। गौना करे के भैली, गौना करे के भैली बिटिया सयान हो, गौना करे के भैली बिटिया सयान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो। और ई बंद जकरा खातिर के गीत लिखल गई। अब देखी
कि छोटे छोटे लड़िकन के खुरपी खिलौना, छोटे छोटे लड़िकन के खुरपी खिलौना, सोना जैसन देहिया के माटी के बिछौना, छोटे छोटे लड़िकन के खुरपी खिलौना, सोना जैसन देहिया के माटी के बिछौना, कहियाले ओढ़ना, कहियाले ओढ़ना बनई है आसमान हो, कहियाले ओढ़ना बनई है आसमान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ जाग जाग मती कर जिंदगी के सूतल जियान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो। और गीत का अंतिम चरण आखिरी बन कि लोगवा कहेला तोहके खेतवा का राजा, लोगवा कहेला तोहके खेतवा का राजा, और सगरो बाजेला तोहरे कीर्ति का बाजा, सगरो बाजेला तोहरे कीर्ति का बाजा, तोहरा के मोहन सुखी, तोहरा के मोहन सुखी रोटिया जहान हो, तोहरा के मोहन सुखी रोटिया जहान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ मती कर जिंदगी के सूतल जियान हो, उठ उठ जाग जाग भइल बा बिहान हो, उठ उठ जाग जाग। अभी गीता जी अभी और ही पढ़े के है कि बस करी? ना ना बिल्कुल तनी और ही पढ़ी, और ही का मन ना भरी तनी और ही पढ़ सकिले। अरे पांडे जी के सुने के। हाँ हाँ बिल्कुल अच्छा ये जी रत्नेश्वर एगो गीत का याद दिलौना है, तो वरिष्ठ हैं, वरिष्ठ हुआ तो इनकर बात हम पूरा करते हैं। तो छोटी और ही गीत रहा है, लेकिन ये आप सुनी, यो किसान का पीड़ा है। हम प्रयास ही केले हैं कि जो अश्लीलता भोजपुरी में आ गया ऊ ना आवे पावे, वो कहल जात बड़ा ढंग से। देखी किसान के तकलीफ कि टूट ही मड़ैया में, टूट ही मड़ैया में, फट ही रजैया में, जिंदगी बितावेला किसान, टूट ही मड़ैया में, फट ही रजैया में, जिंदगी बितावेला किसान, जिंदगी बितावेला किसान। बन देखी कि आवेला सतावे जब माघ का महीनवा, आवेला सतावे जब माघ का महीनवा, टपकेली ओसु जस चूहे आसमानवा, टपकेली ओसु
आसमान का पसीनवा अगिया जरावेला रतिया बितावेला, अगिया जरावेला रतिया बितावेला, गिनी गिनी तरई किसान, टूटही मड़ैया में फटही रजैया में जिंदगी बितावेला किसान। अब गर्मी आवत है, गर्मी की स्थिति देखी कि जेठवा में जिंदगी अलाव बनी जाई, जेठवा में जिंदगी अलाव बनी जाली, भादो में मड़ैया के बाढ़ ले जाली, जेठवा में जिंदगी अलाव बनी जाली, भादो में मड़ैया के बाढ़ ले जाली, मड़ई बनावे में जिंदगी जियावे में, मड़ई बनावे में जिंदगी जियावे में, मरी मरी जिएला किसान, टूटही मड़ैया में फटही रजैया में जिंदगी बितावेला किसान, जिंदगी बितावेला किसान। और ये बंद हिम्मत तब वही नहीं किसान टूटे कि तबहू सनेहिया का बांध के गठरिया, तबहू सनेहिया का बांध के गठरिया, दुखवे के सुख जान काटेला उमरिया, दुखवे के सुख जान काटेला उमरिया, अन्न उपजावेला सबके खियावेला, अन्न उपजावेला सबके खियावेला, खाली पेट सोएला किसान, टूटही मड़ैया में फटही रजैया में जिंदगी बितावेला किसान। और देखिए किसान के जीवन कुछ होला वो करना ही होके, ये बंद देखिए कि जिंदगी बितावेला किसान, बैला का जोड़ी सारा खेत खलिहनवा, बैला का जोड़ी सारा खेत खलिहनवा, सेठ साहूकार के तिजोरी का समनवा, बैला का जोड़ी सारा खेत खलिहनवा, सेठ साहूकार का तिजोरी का समनवा, खुनवा सुखा के पसीनवा बहा के, खुनवा सुखा के पसीनवा बहा के जिंदगी के ढोएला किसान, टूटही मड़ैया में फटही रजैया में जिंदगी बितावेला किसान। और ये बंद कि पेशगी गहनवा, पेशगी गहनवा सिंगार सुद मांगे, पेशगी गहनवा सिंगार सुद मांगे, करजा कुंवर बिटिया कतन ताके, पेशगी गहनवा सिंगार सुद मांगे, करजा कुंवर बिटिया कतन ताके, सुद सुलझावे में सेनुरा जुटावे में, सुद सुलझावे में सेनुरा जुटावे में बन्हुआ कहावेला किसान, टूटही मड़ैया में फटही रजैया में जिंदगी बितावेला किसान, जिंदगी बितावेला किसान, जिंदगी बितावेला किसान। धन्यवाद। का कहीं बोलती बहुत हो गई गीता बहन, हमारे यूनिवर्सिटी से कुछ लोग हैं, डॉक्टर नरेंद्र प्रसाद जी हैं हिंदी के, वहाँ वो पटल पर हैं और बहुत सारे लोग हैं, उनको जरा सा एक बार उन लोगों का आभार व्यक्त कर दीजिए। शकुंतला जी शुरू से अंत तक, भूदत्त शर्मा जी हैं सारे लोग। जी बिल्कुल, सुहालाल शर्मा जी बानी, अमरेंद्र चौबे जी बानी हमनी से जुड़ल, अभी अंबिका त्रिपाठी जी मॉरिशस से लगातार जुड़ल बानी। सबसे सुंदर कमेंट मोहन जी खातिर तो यह बा कि अंबिका जी लिखले रहनी है कि राउर गीत सुन के हमरा हमार पिताजी के याद आ गई, और हमरा बुझाता कि एकरा से बढ़न कमेंट तो कुछ हो ही न सकेला। और हमार पिताजी भी जुड़ल बानी, आदरणीय रामचंद्र मिश्रा जी जुड़ल बानी, और वहाँ का सुनत तनी आशीर्वाद दे तनी, अपन पिताजी के आशीर्वाद चाही।
अजय कुमार जी जुड़ल बानी, नरेंद्र प्रसाद यादव जी जुड़ल बानी, हम गोड़ लागतनी, प्रणाम करतनी। उम्मीद करतनी कि अपन आशीर्वाद बनौले राखब, प्यार अपन बनौले राखब। शकुंतला जी भी लगातार जुड़ल बानी आज, विजेंद्र सिंह जी जुड़ल बानी, सभे मिलके अपन आशीर्वाद और प्यार दे रहल बा। बहुत हमरा खातिर तो सम्मान के बात बा, मान के बात बा, और आगे भी इसने प्यार और सम्मान मिलत रही। आदरणीय सोहनलाल शर्मा जी पुनः जुड़ल बानी, उम्मीद करतनी कि यहाँ का सब बुझत होखब, ना बुझत होखब तो भले पूछ ले बाद में, लेकिन ध्यान से सुने के बा बस। एगो विनती बा, निहोरा बाई हमनी के।